जनी कर धीरज धर ऐसे न साड़ी सरकाव बुझल घरवा के काम कुल्ही हो जाई रानी जल्दी से मुंड बनाव। अरे हाँ जी जनी कर धीरज धर ऐसे न साड़ी सरकाव। घरवा के काम कुल्ही हो जाई रानी जल्दी से मुंड बनाव। ऐसा खैला बिना कैसे हम जी। अरे रुकिए ना और लइका के ली की तहरा के दी लइका के ली की तहरा के दी साफे खत में बड़ो लइका के ली की तहरा के दी। काहे बेदम बाड़ धरत न दम बाड़ रखल बा काई आचार में। अरे बुझत काहे नहीं कहो ई तो बेजोड़ बा रस पोरे पोर बा फोटबा तोहरा विचार में। आई हो दादा ये का कहत बाड़ काहे बेदम बाड़ धरत न दम बाड़ रखल बा काई आचार में। ई तो बेजोड़ बा रस पोरे पोर बा फोटबा तोहरे विचार में। अजय मनोज के चाही रोज यही और लइका के ली की तहरा के दी लइका के ली की तहरा के दी। अरे जाई हमरो दिमाग पगला देले बानी।